सुप्रीम कोर्ट JIT जी रिपोर्ट खां पोइ 21 जून ते पानामा लीक्स केस जो फ़ैसिलो महफ़ूज़ कयो हो। सुप्रीम कोर्ट ऐलान कयो आहे त पानामा लीक्स बाबत महफ़ूज़ कयल फ़ैसिलो 11:30 वॻे ॿुधायो वेंदो। सुप्रीम कोर्ट जी 5 रुकनी लार्जर बेंच पानामा लीक्स बाबत केस जो फ़ैसिलो ॿुधाईंदी। लार्जर बेंच जी सरबराही जस्टिस आसिफ सईद खोसा कंदो, जॾहिं त जस्टिस गुलज़ार अहमद, जस्टिस एजाजुल हसन, जस्टिस अज़मत सईद शेख ऐं जस्टिस एजाजुल अफज़ल शामिल आहिनि। पानामा लीक्स बाबत केस जे फ़ैसिले जे मौक़े ते सुप्रीम कोर्ट ॿाहिरां ऐं रेड ज़ोन में हिफ़ाज़ती इंतज़ाम सख़्त करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। सुप्रीम कोर्ट ॿाहिरां पुलिस सां गॾु रेंजर्स ऐं FC जी वॾी नफ़री बि मुक़ररु कई वेंदी। पानामा लीक्स केस जी ॿुधणी दौरान रुॻो लाॻापियल माण्हुनि खे ई सुप्रीम कोर्ट अचण जी इजाज़त हूंदी। पुलिस मूजिबि दरख़्वास्त गुज़ारनि खे पाण सां लाॻापियल माण्हू गॾु आणण जी इजाज़त न हूंदी। रेड ज़ोन जे नाकनि ते सख़्त चेकिंग कई वेंदी। SSP साजिद कियानी जी सदारत हेठि सिक्योरिटी इंतज़ामनि बाबति इजलास में रेड ज़ोन में कमु कंदड़ मुलाज़िमनि खे ऑफिस कार्ड गॾु रखण जी हिदायत कई वई। पुलिस मूजिबि सुप्रीम कोर्ट ॿाहिरां हिफ़ाज़ती रंडकूं ऐं कंडेदार तारूं लॻायूं वेंदियूं। अणलाॻापियल माण्हुनि जी रेड ज़ोन में दाख़िला ते पाबंदी हूंदी। पुलिस मूजिबि मीडिया जे नुमाइंदनि खे ख़ासि सिक्योरिटी पासिस जारी कया वेंदा, जॾहिं त समूरनि दरख़्वास्त गुज़ारनि खे 10 सिक्योरिटी पासिस जारी कया वेंदा।